उमर रदी अल्लाह तआला अन्हु पखपल दौर खिलाफत की दादल और द इंसाफ यो अजीम मिसाल कायम करो जगहोनन कुफारम द उमर रदी अल्लाह तआला अन्हु दादल और द इंसाफ एतराफात कई इकरार कई द उमर इब्न अल खत्ताब दादल और दागी द मसावात दाई दाई जो इनके सारे काफिरान अमन एतराफ कई यवाज तारीख न कुफार अमन दावी 14 अजीम शख्सियत तेरशे इब्न साद जी पर तबकातुल हनाबिला की कोई किताब दे तारीफ की नूर मसाइल जिक्र करी इब्न अब्द रज़ाक बक्वल मुसन्नफ की याहया अल खिलाफतुर राशिदा व दौलतुल उमविया की नूर अमद तारीख किताबों के पसंद सहीह सरा द उमर इब्न अल खत्ताब दादल और मसावात ये वाक़या जिक्र करे रखा अमर इब्न अल-आस रज़ी अल्लाह तआला अन्हु द मिस्र गवर्नर रोखा मिस्र के द उमर इब्न अल खत्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु ज़ीमल दौसे दलो अब्दुर्रहमान द उमर जान होड़े जामनु यो बकी अब्दुर्रहमान इंसान दे बतकाजा इंसानी कल कल शैतान दीनदारा कलकम धोखा कई गनाई वसवसे वर तवरा चाहिए दासी कारून दिबाज सादरी की गुनाह कवलदार इंसान तकाजा को पदे गुनाह बाने ठिंगेदल पदे गुनाह बाने इस्तिमरार कोल पदे गुनाह बाने हमेशवाले कोल दा सबब द हलाकत दे यवाज गुनाह कोल दा सबब द हलाकत न दे गुनाह दर नौशा अल्लाह तदे तोबो विस्ता बखना दे वक्त अल्लाह दे बख्श अल्लाह तवाब पदगा माना हो पदे गुनाह बाने कायम उसे दलदा सबब द हलाकत दे गुनाह नार जाने की कने की अब्दुर्रहमान पशराम नौशे की मुलविशो आमर इब्न अल-आस रज़ी अल्लाह तआला अन्हु दाई बावजूद हम खल्क तपतवा चियो हद कल कायमीगी आगबद मुसलमानानों पमाशर के कायमीगी दे द पारच मुसलमानान उगूरी और दागिना इबरत हासिल की च आइंदा के दगा शिकार सोग न कई हद शराई दाब दावाम पोड़ान देवर के आमर इब्न अल-आस शिकलो कतल छलक दाओ द खलीफस भी दे दाओ द अमीर अल-मोमिनीन द उमर इब्न अल-खत्ताब ज़ीरे नो आगदा नशो बर्दाश्त कोले चे द अमीर अल-मोमिनीन ज़ीत दी पयो माशर के पयो सफा मैदान की दी सजा मिलोशी नो सजाए वर्कड़ा लेकिन कमरा के दनना वर्कड़ा कोड़ के दनने सजा वर्कड़ा उमर खबर शुक्र उमर द मदीनीन खतुली कलो इला अम्र इब्न अल-आस अम्र इब्न अल-आस से खतुली कलो और खत की दाली करी उची दा खत दे मुजरिम अम्र इब्न अल-आस से और सिखा मुजरिम बगीउली कलो अम्र इब्न अल-आस से चोगोरा मां ताले यो ओहदा दर करे दा मां ताले यो मशरी दर करे दा मां ताले यो जिम्मेवारी दर करे दा चिदा जिम्मेवारी बत पर सही तरीके सरा अदा के हुदूद शरीयत अदा के
زستا پر جرت باندې تعجب کوما چې کوم حکم پیغمبر پاک کړی دی، کومه طریقہ چې شریعت مطهره نافذ کړی دا، عجیب خبره ده. د خلیفہ د زیوالی د وجه تا سزا د عام معاشر په ځای کوټه کې ورکړي، زستا جرت ده نه. حالانکه عبدالرحمن د عمر زیو خان په کار چا خوشاله شوی نه نه، دا عدل او انصاف نه دی. سبا کله یو غریب سره زیدا شیو کی آیا تبا غلم سزا په دغه طریقه ورکه نه نه، د غریب سره زیله هو دغه سزا بیا څوک نه کوي. نو قانون د اسلام دا د امیر د پارم د غریب د پارم یو شان دی. استاد جرأت وی زمان تعجب دی. او امر دایاد ساتا ستا مقابله کی ما د بدریانو صحابه مخالفت کړي، د بدر صحابه اکرام موجودو، اغیل ما د مصر قیادت او امارت نه ورکړي. تو د بدر صحابی نہیں کنا، خدای باوجود ما داغی مخالفت کو، دا عظیم رتبہ د مصر قیادت ما تا ته درس پارول، لیکن وما غدی وکړل. خط کی ورته ولیکل یو خر وی تیار کړه. عبدالرحمن بن ابو عمر بن الخطاب په خر باندې کېنوا او د مصر نه روان کا مدینی ته دخل کو، مخامخ را روان کا لاسونه ولا وترا چې خلکو ته پته لګي چې او د یو عظیم جرم کړي نه، اسلامی سلطنت کې د شراب نوشي کړي دا، پټه مراولا د خلکو په وړاندې مدینه ته راولا او ما غسه وګو د مصر نه را روان کو. بادشاہ زیره مدینه طیبه ته راوستو، لوی جمع غفیر را جمعو، داغی په مخ کې عمر په خپل سزا ورکړه. تو سوچو فکر وکړه چې د یو انسان د خپل زی په باره کې دار آئی، نو ته سوچ او فکر وکړه چې د پردو په باره کې او بیا دا سرای. خلک وی کنه وی اول به ځان نو شروع کی، هم دا ما قصه ده. عمر بن الخطاب دا ټول کارونه د حدود الہیات تحفظ د پاره کړی دي چې دا الله تعالی کم نازل کرده حدود دي چې د دې حفاظت وشي. او عمر د دې حفاظت با اول زکوما، بیا به ورسره مسلمانان کوي چې یو امیر په خپل د حدود لحاظ نه کوي، یو مشر خپل د الله تعالی د قوانینو لحاظ نه کوي، نو بیا به د کشرانو د خیر تمنه ساتي. د خپل د زی اسلام مقصد وخه چې دغه سزا دي زید زور کما انده کې بلا ضرورت نه کی، اصلاح دا مقصد وخه. عدل او د مساوات تاریخ وره دا یو واقعا نه دا، دو واقعات نه دي. خدا مثالونه صرف د دې لپاره مونږ بیانو، داغه په تاریخ کې مونږ ځکه بیانو چې مونږ ته پته ولګي چې د عمر بن الخطاب دا حکومت دا په سبانه مضبوطو، د عمر بن الخطاب قیادت داغه امارت او دا خلافت دا دومره اهمیت پاغه دور کې حاصلو، ننم خلق داغه د حکومت صفاتونه گئی دا ولی نو کمالات پکې دا خو دې لپاره بیان دا کارونه رایج